मनावेली। खिसियाइल बाड़े भोला गौरा जी मनावेली। खिसियाइल बाड़े भोला गौरा जी मनावेली। खिसियाइल बाड़े भोला गौरा जी मनावेली। कब भांग कब गांजा कब चिलम धरावेली। खिसियाइल बाड़े भोला गौरा जी मनावेली। खिसियाइल बाड़े भोला गौरा जी मनावेली। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। झम झम बरसेला सवनवा निकलेली घरवा से। बेल पतैया धतुरवा लावेली पहाड़वा से। झम झम बरसेला सवनवा निकलेली घरवा से। बेल पतैया धतुरवा लावेली पहाड़वा से। अपना दिल के बतिया शिव जी से बतावली। खिसियाइल बाड़े भोला गौरा जी मना